अली करमी खां सवाल आहे। उन चयो त हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे घणियूं नियाणियूं हुयूं ऐं कहिड़ी नियाणी कहिड़ी बीबी मां ऐं कहिड़ी नियाणी कहिड़ी बीबी मां हुई। उन्हनि नियाणियुनि जा नाला ऐं उन्हनि जी वालदा जा नाला वज़ाहत सां बयानु फ़रमाईंदा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे 4 नियाणियूं हुयूं ऐं उहे सभु सैयदा ख़दीजतुल कुबरा रज़ियल्लाहु ताला अन्हा मंझां हुयूं। जीअं उसदुल गाबा जे अंदरि रिवायत आहे त हज़रत अबुल असवद मोहम्मद बिन अब्दुर्रहमान रज़ियल्लाहु ताला अन्हु खां रिवायत आहे। उन चयो त अन्न ख़दीजत बिन्त ख़ुवैलिद वलदत ले रसूलिल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैनब व रुक़ैयत व उम्म कलसूम व फ़ातिमत। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़रिए ख़दीजतुल कुबरा रज़ियल्लाहु ताला अन्हा ज़ैनब, रुक़ैया, उम्म कलसूम ऐं फ़ातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हुम अजमईन खे पैदा फ़रमायो। इन हदीस मुबारक में मालूम थियो त ख़दीजतुल कुबरा जे बतन अतहर मंझां इहे 4 नियाणियूं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पैदा थियूं हुयूं। इहो नज़रियो सिर्फ़ु अहले सुन्नत वारनि वटि न आहे, बल्कि जेके मुहक़िक़ शिया हज़रात आहिनि अहले तशय्युअ वारा, उन्हनि वटि बि इहो ई नज़रियो आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे 4 नियाणियूं हुयूं। जीअं अल ग़ीबत अश-शेख़ तूसी जो किताबु आहे, उन में लिखे थो त हसन बिन रूह खां सवाल कयो वियो त कम बिनातो रसूलिल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे केतिरियूं नियाणियूं हुयूं। उन जवाब में चयाईं त अरबअ, 4 नियाणियूं हुयूं उन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे। अॻियां चयाईं त फ़अय्युहुन्न अफ़दलु फ़क़ाल फ़ातिमतु, पोइ उन्हनि मां वधीक फ़ज़ीलत वारी केरु आहे, उन जे जवाब में चयाईं त फ़ातिमा। हिन अहल तशय्युअ जे किताब मां ज़ाहिर थियो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे 4 नियाणियूं हुयूं। वल्लाहु आलम बिस्सवाब।